अस्सलाम वालेकुम क्लास अज जे लेक्चर में असां टॉपिक डिस्कस कंदासीं टाइप्स ऑफ फ्रिक्शन त बेसिकली फ्रिक्शन जे जेके आहिनि उहे टे टाइप्स आहिनि देयर आर थ्री टाइप्स ऑफ फ्रिक्शन नंबर फर्स्ट जेको टाइप आहे उहो आहे प्रॉपर फ्रिक्शंस नंबर टू जेको टाइप आहे उहो आहे इम्प्रॉपर फ्रिक्शंस ऐं नंबर थर्ड जेको टाइप आहे उहो मिक्स्ड आर कंपाउंड फ्रिक्शंस मिक्स्ड या कंपाउंड फ्रिक्शंस सेम फ्रिक्शन आहे ही मीन्स हिकु जा नाला आहिनि ठीकु आहे त इहे टे टाइप्स आहिनि फ्रिक्शंस जा हाणे सभिनी खां पहिरीं असां ॾिसंदासीं त असां वटि जेको फर्स्ट नंबर टाइप आहे प्रॉपर फ्रिक्शन and proper frictions actually असां इन्हनि खे कीअं डिफाइन कंदा आहियूं proper frictions खे असां ईअं डिफाइन कंदा आहियूं frictions in which numerator is less than denominator are called proper frictions माना अहिड़ा फ्रिक्शन जिन में न्यूमरेटर जो वैल्यू जेको हुजे उहो नंढो हुजे डिनोमिनेटर जे वैल्यू खां त अहिड़नि फ्रिक्शंस खे असीं छा चवंदा आहियूं प्रॉपर फ्रिक्शंस चवंदा आहियूं ठीकु आहे असांखे ख़बर आहे फ्रिक्शन में जेको मथियां वैल्यू हूंदो आहे उहो असां चवंदा आहियूं न्यूमरेटर हूंदो आहे ऐं हेठां जेको वैल्यू हूंदो आहे लाइन जी उहो छा हूंदो आहे डिनोमिनेटर हूंदो आहे जेकॾहिं माना मथियों वैल्यू असांजो न्यूमरेटर नंढो हुजे डिनोमिनेटर खां हेठे वैल्यू खां पोइ असां छा चवंदासीं उहो फ्रिक्शन असांजो प्रॉपर फ्रिक्शन आहे हाणे प्रॉपर फ्रिक्शन खे असां फिगर में कीअं डिनोट कंदा आहियूं हाणे ॾिसो जेकी फर्स्ट फिगर आहे हिन में असां ॾिसी सघूं था हीउ सर्किल आहे हिकिड़ो ठीकु आहे इन सर्किल खे असां 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे 1 2 3 4 ठीकु आहे 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड किया है हाणे नंबर ऑफ टोटल इक्वल पार्ट्स जेके आहिनि उहे केतिरा आहिनि 4 आहिनि त असां पाण में छा लिखियोसीं 4 लिखियोसीं ठीकु आहे हाणे असांखे लिखणो आहे न्यूमरेटर हाणे न्यूमरेटर में असांखे ख़बर आहे असां उहो नंबर लिखंदा आहियूं जेतिरा नंबर ऑफ इक्वल पार्ट्स असां छा कंदा आहियूं सिलेक्ट कंदा आहियूं नंबर ऑफ इक्वल पार्ट्स जेके असां टेक कंदा आहियूं उन्हनि खे असां छा कंदा आहियूं न्यूमरेटर में लिखंदा आहियूं त हिते ॾिसो असां सिलेक्ट घणा पार्ट्स कया आहिनि घणा पार्ट्स असांजे कलर्ड आहिनि 1 2 ऐं 3 टे पार्ट्स जेके आहिनि उहे असांजा कलर्ड आहिनि असां छा लिखंदासीं 3 न्यूमरेटर में लिखंदासीं त फ्रिक्शन असांजो कहिड़ो थी वेंदो 3/4 उनखां पोइ सेकंड जेकी फिगर आहे ही वारी सर्किल वारी हाणे हिन में ॾिसो असां फ्रिक्शन खे 8 इक्वल पार्ट्स में डिवाइड कयो आहे घणनि इक्वल पार्ट्स में 8 इक्वल पार्ट्स में माना असां डिनोमिनेटर में 8 लिखंदासीं छो त असां फ्रिक्शन खे घणनि इक्वल पार्ट्स में डिवाइड कयोसीं 8 में ठीकु आहे त डिनोमिनेटर में असां लिखियोसीं 8 उनखां पोइ हाणे बाक़ी रहियो असांजो न्यूमरेटर मथियों नंबर मीन्स मथियों नंबर असांखे ख़बर आहे त फ्रिक्शन में छा डिनोट कंदो आहे नंबर ऑफ इक्वल पार्ट्स टेकन आर सिलेक्टेड हाणे ॾिसो असांखे कीअं ख़बर पए केतिरा हिसा जेके आहिनि उहे सर्किल मां सिलेक्ट कया विया आहिनि 8 हिसा आहिनि या टोटल आहिनि घणा हिसा सिलेक्ट थियल आहिनि असांखे कीअं ख़बर पए जेके बि हिन में कलर्ड जेके पार्ट्स आहिनि न इहे असांजा सिलेक्ट थियल आहिनि माना काउंट करूं असां केतिरा पार्ट्स असां सिलेक्टेड थियल आहिनि 1 2 3 4 5 6 त 6 हिसा असांजा जेके आहिनि उहे छा आहिनि सिलेक्ट थियल आहिनि ऐं 2 जेके आहिनि उहे छा आहिनि असांजा डिससिलेक्ट थियल आहिनि जेके 6 हिसा असांजा सिलेक्ट थियल आहिनि उन्हनि जो नंबर असां छा कंदासीं न्यूमरेटर में लिखंदासीं त असां न्यूमरेटर में लिखियोसीं 6 हाणे नंबर ऑफ टोटल इक्वल पार्ट्स घणा थिया असांजा 8 और मां असां सिलेक्ट घणा पार्ट्स कयासीं 6 छो त कलर्ड घणा पार्ट्स हुआ असांजा 6 हुआ त ही प्रॉपर फ्रिक्शन जी सेकंड फिगर बि एक्सप्लेन थी वई सेकंड एग्जांपल बि उनखां पोइ थर्ड जेके एग्जांपल आहे प्रॉपर फ्रिक्शन जो उहो आहे हाणे ॾिसो हिन में असां वटि रेक्टेंगल हिकिड़ो गिवन आहे असांखे ठीकु आहे ही रेक्टेंगल आहे हिन रेक्टेंगल खे असां छा कयो आहे 3 इक्वल पार्ट्स में असां डिवाइड कयो आहे ही ॾिसो 1 2 ऐं 3 ठीकु आहे त असां छा लिखंदासीं डिनोमिनेटर में असांजो 3 अची वेंदो हेठियों पार्ट डिनोमिनेटर हूंदो आहे डिनोमिनेटर में असां 3 लिखियोसीं उनखां पोइ हाणे रही ॻाल्हि न्यूमरेटर जी हाणे न्यूमरेटर में असां कहिड़ो नंबर लिखंदासीं ॾिसंदासीं त हिन फिगर में केतिरा पार्ट्स जेके आहिनि असांजा सिलेक्टेड आहिनि असां कीअं ख़बर पवंदी केतिरा पार्ट्स सिलेक्टेड आहिनि जेके पार्ट्स असांजा कलर्ड हूंदा असां उन छा चवंदासीं उहे पार्ट्स असांजा सिलेक्टेड आहिनि हाणे हीउ ॾिसो हीउ जेको पार्ट सेकंड नंबर आहे इहो कलर्ड आहे ऐं थर्ड नंबर पार्ट बि कलर्ड आहे त माना 2 पार्ट्स जेके आहिनि उहे असांजा छा आहिनि कलर्ड आहिनि ऐं हिकिड़ो अनकलर्ड आहे त माना नंबर असां छा लिखंदासीं न्यूमरेटर में 2 लिखंदासीं छो त असांजा 2 पार्ट्स जेके आहिनि उहे रेक्टेंगल जा कलर्ड आहिनि त नंबर थी वेंदो असांजो छा 2/3 2/3 इन फिगर जो आंसर थींदो ऐं हीउ छा आहे असांजो प्रॉपर फ्रिक्शन